घर में। हाथे आजू होई के नीना घेर दूरा। बेटा किया काने छो बाबू? हाँ बेटा। हे गे माता जी। हाँ बेटा। भगवान के माता जी। बोलो ना बेटा। भगवान के भक्ति करे रहिए माता जी। हाँ। हे गे माता जी। हाँ बेटा। भगवान के भक्ति करे में कनिटा चूक भेले माता जी, कनिटा गलती भेले। हाँ। माता जी कनिटा गलती के भगवान एते बड़का सजा दे देलको ये। की भेलो बेटा? माता जी। हाँ। भगवान कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलको। हे भगवान, हे धर्मराज। हे गे माता जी। हाँ बेटा। ये गति पर भगवान हमरा 12 वर्ष के लीबन लिख देलकै ये। बेटा की बोले छो हो बाबू? एना नहीं बोलो हो बेटा। माता जी। हाँ बेटा। लागे छौ कि आब तोहर बेटा ये दुनिया संसार में नहीं बचतो। हे भगवान, बेटा बेटा ई बात नहीं बोलो बाबू बेटा। हे गे माता जी। हाँ। जाके देखे कि दुआर पर विप्र बाबा बैसल छौ कि नहीं छौ। बेटा। अगर विप्र बाबा नहीं बैसल है तो ते माता जी। तोरा बार बार समझावे रिया बेटा कि हो बेटा तुम महात्मा जी से भेंट कैल हो बाबू। माता जी। हाँ। जैन बुझ नहीं पेलिए कि के एलै ये हमरा दुआर पर। तोरा बार बार समझलिया बेटा कि माता तू जो जी। भी महात्मा से भेंट कैल हो बाबू तू, लेकिन हमरा बात नहीं मान लो बाबू। माता जी। हाँ बेटा। वो छलगड़िया देवता के नहीं चिन्ह सकलिए माता जी। बाबू तोरा कहे रहिए बेटा। माता जी। हाँ बेटा। जल्दी से जाके देखो कि दुआर पर विप्र बाबा बैसल छै कि कथो चलि गेलै ये। बेटा। हाँ माता जी। तू काना नहीं बेटा, हम देखै छियै जे विप्र ब्राह्मण चलि गेलै या बैसल ये। माता जी। हाँ बेटा। जे जगह पर विप्र बाबा बैसल है तो माता जी गे। हाँ। अगर विप्र बाबा नहीं हेतै ते माता जी ओहि जगह पर के हमरा मिट्टी लाबि के लगा दिहो। ठीक छै बेटा। जल्दी से जा माता जी। बेटा तोरा बात पर कुत्ता कुकुर हुला के ए महात्मा का अपना दरवाजा से हम निकाल दिलिए रे बाबू, लेकिन बेटा महात्मा होता ही नहीं। ठीक छै बेटा, जाके हम देखो देखै। जल्दी से माता जी विप्र बाबा छै कि नहीं छै। ठीक छै बेटा, अपने आराम करियो, हम देखै छियै। जल्दी से जा। ठीक छै बाबू। आइ देखियो हमरा बेटा के ई मालिक कंचन काया तोड़ के मालिक कोढ़िया काया बना देलकै सरकार। ठीक छै, हम देखै छी कि हमरा द्वार से महात्मा आया कि चलि गेल। हाँ के चलिए जे देलकै न माता जी। अपना हो तू बढ़िया पचाल लई। जइया मैया के अपना हो तू दुआरे। चालिए में या त झूमी ये मगेल न बाबू हो या पातो दुबारा ने हो जी। या त झूमी ये मगेल न बाबू हो या पातो दुबारी ने हो जी। नाचरी की रामायण माता जी या मनो हो तू परिया किया पई किया हो बाबू साहब देख माता हो या पानो दुआरी ने हो जी। या तनाजा रिखिरा बहे माता या पानो दुआरा ने हो जी। या तनाजा रिखिरा बहे माता या पानो दुआरी ने हो जी। या तनाजा रिखिरा बहे माता या पानो दुआरी ने हो। आगे कातहू नहीं देखिए प्रभु जी, विप्रभा का मानो हो गुरु जी। कहाँ चालिए गेला महात्मा, हमरा हो तू बढ़िया से गुरु जी। गेला बाबा हो दुखिया हो तू दुआर। कहाँ चाली चलिए हो गेला विप्रत हो बा आत्मा हो बाबा गेला बाबा हो हमारो दुआरी हो जी। आहो चिन्हियो नहीं बलिया महात्मा, बाबा धर्म राजा हो हमारो। या लागे जोगी महात्मा हमार द्वार से चल गेले। ठीक छै, देखे छियै कि जते जोगी महात्मा बैसल रहे वही जगह के मिट्टी ला के अपना बेटा के शरीर में लगा देबै। लेकिन हमर बेटा कहल करे कि माता जी जते जोगी महात्मा बैसल रहे ओथुका मिट्टी ला के लगा दियो माता जी। ठीक छै, तोहरे सु मेरा का धर्म हो मिट्टिया लेऊ खाबैया माता जी रैहा बाबा हो दुराबा लपा हो सा सहाई। तोहरे तू मर के न बाबा हो मिटिया हो थई बेहोगारी यई ललिए बाबा हो आपनो हो आ हो। मिट्टिया लेऊ ठाई के गुरुजी असल खूटा में बंधिए हो ले लियाई चाली दे लियाई हो बेटा हो ना जा नजदीक। बिटियाऊ ताई के बाबू सा या बना हो बा बना मा हो जाला लई जाच बाबा हो या बना हो बे कहोनी। चलिए जे दिलकई न माता जी अपना हो भा बनमा हो भैया जी जैया माता के धर्म के गाहा कहबार में। चलिए मैं भेलई न माता जी सारा माई के हो बा पारा हो जाला लई चल ले बाबू हो आजुए ये दिन ना हो। चूमिए में गेलै न माता गेरा बेटा ना जा बिकबा हो भैया तुम गेलियै हो धर्म के गाहा कहबार में। किया ओ बाबू साहब किया हे माता जी अभी गेलियै हो बेटा के निकाल हो। हे बेटा ज्योति भट्टराज बेटा माता जी बेटा अपना द्वार से जोगी महात्मा चल गए बेटा। लेकिन बाबू जई जगह जोगी महात्मा बैसल रहे ओथुका मिट्टी हम लाइव के अपने के बेटा लगा दे छियै। बेटा है हो तू कला बेटा कुत्ता कुकुर हुला के माताजी भगा दहो। हम कुत्ता कुकुर हुला के महात्मा के अपना द्वार से निकाल दिलिए बेटा। बेटा ठीक छे बेटा, माता जी जत जोगी बैसल रहे ओतुका मिट्टी अपने के शरीर में हम लगा दै छी बाबू। अहो रही हासा हाई न बाबा हो, बेटा के हो पर में धरा में राज रही हो बाबा हो, बेटा के हो ऊपर। राही आसा ई तान बाबा हो, बेटा के हो पारा हो राही हो, रही हो बाबा हो, बेटा के ऊपर हो। बेटा। माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। हाँ बोलो ना बेटा। जब से मिट्टी लगैले ये माता जी, हाँ बेटा। हमार शरीर शीतल ठंडा लागई है। ठीक छे बेटा, शीतल ठंडा लागै है। हम माता जी। हे भगवान, हे धर्मराज, ऐ बेटा के। माताजी। हाँ बाबू। लागई है कि अब हमरा भगवान ये पोपीपुर नगरी में नहीं राख तो। बेटा क्या ना बोलो छो बाबू? भगवान हमरा 12 बरस के लीबन लिखल कहिए माता जी। नहीं बेटा, ऐना नहीं बोलो बाबू। केना के पोपीपुर नंदग्राम में माता जी के गुजर हेते बाबू? हे के माता जी। हाँ। भगवान हमरा बिना अन्न बिना जल के भगवान हमरा 12 बरस के लीबन लिखल कहिए बाबू। हम माता जी। केकरा देख के आई पोपीपुर नंदग्राम में रहबे बेटा? तू जब बेटा बंद के दिली चल जब हो तो केकरा आशा हम करबे बेटा? हेलो हेलो बाबू, केकरा देख के संसार में हम रहबे बेटा? माता जी। हाँ बाबू। ए गे माता जी। हाँ। यमला के माता जी। बोलो ना बेटा। घर गहबर में गौना करा के लाब दिलियो ये। बाबू। माता जी। की तू इस समय में बोले छ बेटा? हे गे माता जी। आइए, आप है भगवान के दरबार में, आप है माँ शारदे के दरबार में। अजय कुमार यादव जी, आप है अजय कुमार यादव जी, पूजा पूजा का सदस्य। आप हैं जय कुमार यादव जी, पूजा का सदस्य। इन दोनों ने भगवान के दरबार में शानदार 1 से 1 रुपये भेजे हैं। इसका कहना है कि अंगूर के रस को जूस कहते हैं, अंगूर के रस को जूस कहते हैं, जो इस माँ शारदे के दरबार में दान न करे उसे कंजूस कहते हैं। दूध सबर के मिठाई नहीं छै, दूध सबर के मिठाई नहीं छै, माँ के आंचल से, माँ के आंचल से बरकर राजा नहीं छै, माँ के आंचल से बरकर राजा नहीं छै। हे यो दूध सबर के मिठाई नहीं छै, हे यो दूध सबर के मिठाई नहीं छै, माँ के आंचल से बरकर राजा नहीं छै, माँ के आंचल से बरकर राजा नहीं छै। जय बाबू के यो मान छै, जय बाबू के यो मान छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै, कमाय नहीं छै यो, कमाय नहीं छै यो, कमाय नहीं छै, कमाय नहीं छैयो, कमाय नहीं छैयो, कमाय नहीं छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जन्म में। छै। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं। ओए! बेटा माताजी केना कई दुनिया में रहबे बाबू हमें। ए गे माताजी। हाँ बेटा। हमरा से भगवान बेमुख भए गेलैये। हाँ। भगवान हमरा बिना अन्न जल के 12 बरस केली बर लिखलकैये। बेटा, तू कोनो भी तरह ये पोपीपुर नंदग्राम में समय के बिता लियो बेटा। माताजी। हाँ। ए गे माताजी। बोलो ना बेटा। भगवान हमरा अकेले 12 बरस वनवास के लिखलकैये माताजी। बेटा, कहे तो तू ठीक छो बाबू, लेकिन ये दुनिया संसार में ये माता जी के की हाल हेते बेटा? माताजी। हर के कराज देख कर बाबू।